मन्ने नू बता दो थम, आजकल कित रहन लाग गे, कित जाओ हो? थारा ब्याह राख्यो मैं, यो तो बात याद होगी थारे। अरे तू के चाहवै है? मैं तेरे पल्लू का बंझ्या के, अक किते जाऊं तन्ने पूछ के जाऊं, हैं? इज्जत करूं थारी, क्यों नाजायज फायदा ठाण लाग रहे हो? 3 दिन मेरे धोरै रहो हफ्ते में, 4 दिन कड़े रहो हो? यार लुगाई थारी या आदत सै, एक एक मिनट की खबर दो, इब उरे बैठ्या हूँ, इब उड़े जा रहा हूँ। कंपनी का काम हो, बाहर तो मन्ने जाणा पड़ेगा। तो या बात थम आराम ते भी कह सको हो, बता सको मेरे ते पहले। छोह ना आवे, इतनी जोर जोर ते बोला, तड़ी पक्का थूक पका दिया। आ जा, रोटी घाल दे मेरे, घणी टेंशन ना दिया कर तू मन्ने, ठीक सै ना? छोरी म्हारे तो पसंद है जी। आप बूझ लो, कम बूझते हो छोरे ते। तनखा कितनी है बेटा? डट जा, डाट लेगा तन्ने। शुरू में तनखा बूझेगा, अक सारी तनखा तन्ने दे दे। फिर तू पूछ ले, मैं तो टाल कर दूंगा। दारू एड़ा कंपनी में लाग रहा जी छोरा, 50,000 रुपये तनखा सै। ना जी, तनखा कोना बूझदे, मैं तो न्यू बूझना चाहूँ सूं, ये कै भाण भाई सैं? म्हारे परिवार की तो इस ढाला है जी, दो छोरे सैं, यो बड्डा अर वो छोटा। इसकी माँ थोड़ी बीमार सी रहा करती, देश बना के रुपये लाग गए, पर भगवान ने जो मंजूर था वो हो गया। चौधर ते भी की रहेगी म्हारे घर में, न्यू है घर का ताला खुल जाएगा। या तो है जी, चलो कोई बात ना, वो तो भगवान की मर्जी, हवा ना छोड़ी। पर मेरी बेटी भी बहुत लायक सै, सारा घर का काम कर ले है, आच्छी पढ़ी लिखी सै, अर भगवान सुण लेगा तो के बेरा किते नौकरी भी मिल जा। और हमने के चाहिए जी, इनका घर बस जा बस। अरे हनुमान जी, जब बुरा ना मानो तो एक बात कहूँ, छोरा छोरी आपस में बात कर ले रे, क्यों जिंदगी ना साथ में गुजारनी सै, अर जमाना ही बदल रहा है। ना जी। हाँ जी, कोई बात कोनी जी, कर लेंगे बात। मेरे मुंह की बात छीन ली आपने, तो मैं भी कहना चाहूँ थी यही बात। हाँ, हाँ, कर लेंगे। जा बेटी, कर लो बात। होक्का भर के ल्याऊं जी? हाँ, पी लेंगे इतने। और तो सारी बात जी अपने घर क्यां ने कर ली, पर एक बात सै जो मैं पूछना चाहूँ थी आप तै। हाँ, पूछो जी। न्यू है जी, आपने तो बेरा ए है, जो आज का जमाना है वो बिल्कुल ओपन हो रहा है। अगर आप किसे तै प्यार करो हो या आप किसे के साथ रिलेशन में हो, तो या बात मन्ने इब्बे बता दियो। मैं नी चाहती आगे चाल के फिर अपना रिश्ता में कोई दरार आवे। देखो जी, इन बातां का मन्ने कोनी बेरा, मैं तो जमा सादा भोला हूँ। कंपनी में चल्या जाऊँ, काम कर ल्यूँ हूँ, सांझ ने अपना घर ने आ जाऊँ, और दो टाइम भगवान की पूजा, ये मेरे जीवन की सच्चाई है। आज के जमाना में इतने नेक विचार और इतना सादापन मिलना मुश्किल है, पर चलो, भगवान ने शायद मेरी किस्मत अच्छी लिख राखी होगी जो मन्ने आप मिले। यो तो न्यू कहा करें, आदमी की सोच पर सब क्यों निर्भर करे है। कड़े चालना है बात बेरा है, आड़ ते। मन अगर शांत होगा ना, तो आदमी का दिमाग भी शांत होगा। अरे घणी बात करने में क्या होगा जी, घर की बाट देखें, आ जाओ। ठीक। आ जाओ। चलो। ताऊ, करड़े काम कर दिए। क्या हो गया बेटा? मधु का रिश्ता कर दिया और म्हारे ती बताई भी नहीं। बेटा, वो तावळ तावळ में हो गया बस। के तावळ तावळ में हो गया? क्यों भाई, थारे ती बताना जरूरी सै अक हमने रिश्ता कर दिया? ताई, छो मत आओ ना, भाईचारा भी कोई चीज होंदी होगी। अर भी अपना तो एक कुणबा है, म्हारी के वा भाण कोनी लागती? आज यो भाईचारा दिख्या है भाई। उस दिन तेरे ताऊ ने किल्ले लिए, फट दे ही थमने ऊपर रुपये दे के न छुटवा लिए। हैं? यो घणा दिखावा ना करो, अपने काम तै मतलब राख्या करो। ताई, इसमें के बुरा मानना? उस टाइम तो बोली लागे थी, हमने लगा दी। हम नहीं लगावां रे तो राम सिंह लगावै रे। ताई, जब फिर भी थारे मन में मैल सै ना, तो उस खातर मैं हाथ जोड़ के माफी मांगू हूँ। अरे रहण दे ना, थारी तो सदा की आदत सै या, पहले तो गलती कर दे हो और फिर माफी मांग ले हो। मन्ने कोनी चाहिए इसा भाईचारा। ताई, अच्छे काम कोनी रे। ठीक सै भाई, ना हा तो। ठीक है ताई, कोई बात कोनी, जाओ थम। आए गए सरपंच बन बने। भाई, बड्डे हैं अपने तै, जरूरी है थमने इतना बोलना? सही है तो कहवा थी। आ जा अक्षय, छोड़। राजबीर, के कह है? क्यां तै ल्याया उरै मन्नै? अरे मैं तो न्यू पूछूं था, तेरा रिश्ता होया है, भाभी किसीक सै, सुथरी तो होगी ना? ठीक सै, लुगाइयां बरगी लुगाई, किमे उसकै न्यू तो सै कोनी, दो सींग लाग रहे हैं, पूंजड़ लाग रहा है। तै तो यार पवन 24 घंटे मजाक करी जा है, किमे फोटो फाटो ले आया के, अपने घर की सदस्य बनेगी? राजबीर, ब्याह मेरा हो, चा तेरे चढ़ रहे हैं, कोनी ल्याया फोटो फाटो मैं। क्यां ना ल्यावै था भाई, आपे पसंद कर आ, मैं तो छोटा हूँ ना, मेरी तो जम्मा ही पूछ कोनी घर में। राजबीर, 24 घंटे है नी, टेंशन वाली बात ना करया कर। फोटो भी ले रहा हूँ और नंबर भी ले रहा हूँ। पहले तो मन्नै नंबर दे, मैं बात करूँगा भाभी तै, फोटो तो आपे मंगा लूँगा मेरे फोन पे। वो फोन तो मैं घर नै भूल्या, जिब ए बात करूँगा। चल। आजा। माए। हाँ बेटा। वो पवन जी का फोन आया है। अच्छा है, के कह था बेटी? वो माँ मिलण की कहवैं थे, जै तू कहो तो मैं मिल आऊंगी। जिंदगी तन्नै बिताणी है उसकै गेल, अर जै अगला बुलावै है, तू चली जा। माँ, मैं तो चली जाऊं, फिर कदे मेरा बाबू छोह म्ह आवै। तेरा बाबू के मेरे तै ऊपर का होकै चालैगा, उसकी के हिम्मत सै? न्यू था माँ, थमनै मेरे तै जन्म दे राख्या है, अर जै थारे तै कोई बात छुपाऊंगी तो पाप सिर लागेगा मेरे। सही कहा बेटी, ये संस्कार दे राखे मन्नै तेरे ती। जा, चली जा तू। ठीक। इब किमे बतावैगी, क्यां तै भूंडा मुंह कर रही है? भूंडा मुंह भी ना करूं के, काल सारे दिन भूखी मरी मैं। तो रोटी क्यां तै कोनी खाई? आपनै के इस व्रत के नियम का ना बेरा? जब ताईं छाननी माता का मुंह ना देख लूं, रोटी क्यूकर खा लूंगी मैं? अरे यार, मेरे तो ध्यान ए कोनी रही, मैं काम में इतना बिजी रहूं हूँ, ज्यां तै मन्नै बेरा कोनी पाटदा। भूल गए रंग राग, भूल गए जकड़ी, तीन चीज याद रहगी, नूण तेल लकड़ी। इसा के काम था जो थम काल आए भी कोनी? देख, मैं 9:30 बजे कंपनी का काम फारिग करया, उड़ै तै लिकड़या। मैं खाली सीधा भाई तेरे धोरै आऊंगा, मैं लेकर नाड़ै। केपी है मेरा दोस्त, उसके बाप का एक्सीडेंट हो गया, फोन आ गया, सीधा भाजम भाज उड़ै गया। रात में उसका ऑपरेशन होया, सारे दिन उसकै धोरै था, न्यू कोनी लाग्या टेम। अरे फिर अगले दिन मैं ड्यूटी पर जाणा पड़ै है। हाँ जी कह, ना जी का घर। थारे कान्या बहाने तैयार रहे, उसकै न्यू हो गया, उसकै न्यू हो गया। घर नै लुगाई कोनी दिखे थी के? मैं भी तो बाट देखदी होंगी तेरी। तो तू न्यू बता, रोटी खाई सै कोनी खाई? किसी बावली बात करे है। ये काल की भूखी है, चल मैं खुआऊंगा मेरे हाथ तै रोटी। तू इतनी टेंशन ना लिया करे, तन्नै बेरा है मैं के करूं, आदमी नै या मुश्किल हो है। यो करवा चौथ का व्रत ना आदमी खातर ही करना पड़े है। चल तू, मैं रोटी खुआऊंगा, ठीक सै? आजा, खड़ी हो, चल, मेरे हाथ तै खुआऊंगा, चल। मधु जी, न्यू मुंह क्यां तै बणा रहे हो? फिल्म देखण चालें, चलो। जी, मिल लिए, फेट लिए, सारी बात ठीक सै, पर आपकी या बात ठीक ना लागी अक फिल्म देखण चालांगे। फिल्म देखण चालां, इसमें परेशानी के है? पवन जी, आपनै भी बेरा है, सिनेमा हॉल एक पब्लिक प्लेस है, अर उड़ै मेरे गांव राम का भी कोई भी इंसान मन्नै मिल सकै है। अर जब वो मन्नै आपकी गेल देखेगा तो के कहेगा, अक छोरी ब्याह तै पहला इसकै गैल हांडै है। अर मैं नहीं चाहती इन सब की वजह तै मेरे घर की इज्जत खराब होवै। ये तेरे विचार हैं ना, दिल नै और धड़कावैं। तो एक काम कर ले। बताओ। ढिंगड़ा छोले भटूरे खाण चालां। हाँ, चलो। चलो, इस बात का तो तू मानी, जै नाट ज्या तो के कर लूंगा, हैं? ना, चलो। बैठ। मधु। हाँ बाबू। कित जा रही थी? वो तेरे तै पूछूं हूँ, सुन्नी खड़ी, 4 घंटे हो गए लिकड़ी नै घर तै। के बात है? सारी बात तन्नै बता के जाओगी, मन्नै भेज राखी थी। बोले, के काम था? अरे इसका बाप सूं, इतना तो हक सै मेरा, सुवासण छोरी है, घर तै बाहर जाई नै 4 घंटे हो गए। बाबू, वो पवन जी तै मिलण गई थी। ए, तू जा ना, काम कर ले तेरा, इसती सारी बात बताणी जरूरी सै के? अरे रिश्ता होया है छोरी का, अर छोरे तै मिलण चली गई। उसनै बुलाई थी, बात करदा होगा अगला, तेरे के दिक्कत सै? अरे दिक्कत भी कोनी के, तू पागल हो रही है के? इब रिश्ता ए जुड़या है, छोरी का ब्याह कोनी होया है, तू बाहर काढण लाग रही सै न्यू। आजकल पढ़े लिखे बालक सैं, अर मिल आई तो के बात होगी, हैं? गांव में बेरा पटेगा, बदनामी हो जाएगी। किसे नै बेरा ना लागे तो तू पटा दिए बेरा, अक म्हारी छोरी मिलण गई थी ब्याह तै पहल्या बटेऊ तै, बावली बूच। मैं के बेरा पटाऊं हूँ, मैं तो सही कहण लाग रहा हूँ। थारला जमाना कोनी, अक हाथ भी ना दिखण दिया करदे बहुआं के। इब तो खुद पसंद करें सैं एक दूसरे नै। तो हमने बेरा पाटना चाहिए, म्हारा बालक किस जा रहा है। मन्ने बेरा था ना, तेरे ती बताना जरूरी ना समझदी मैं। काम कर लिया कर तेरा। बाबू, तेरा फोन आया था, के कहो थे? अरे, तेरे सुसरे का फोन आया था, गोद के प्रोग्राम की कह है। फिर कर लो प्रोग्राम, भर आओ गोद, दिक्कत के है? अरे, दिक्कत या सै, मेरे धोरै पैसे कोन्या, गेहूं बोए थे, सारे रुपये उड़ै लाग लिए। एक 20 एक हजार रुपया जोटा मार। पीसे की तो मन्ने भी जरूरत थी। अरे, जब तेरे खातर तो करण लाग रहा सूं, और मैं टूम कढ़ाऊंगा? कई दिन तै देखण लाग रहा हूँ बेटा, हिसाब किताब टाइम पर नहीं देण लाग रहा तू। अरे, कल नै तेरा ब्याह हो जाएगा, क्यूकर खर्चे पाड़ेगा भाई तू? बात सुन ले, आज पाछे एक एक रुपया का हिसाब किताब देगा मन्ने। अर बैंक में जा कढ़वा ले पैसे। फिर तो गूगल पे कर दूंगा थारे 20,000 रुपये। मन्ने चलाना आवै सै, हाथ में रुपये दे दे ल्याके कैश। ठीक सै, कैश कढ़ा लूंगा। गूगल पे। सुधर जा। मैं तै न्यू ए कहूँ था जी, क्यों खामखा खर्चा करया, एक दो ही महीने पाछे ब्याह ही ना कर दे। बात तो ठीक कहो हो, वा म्हारा घर बारण कोनी मानी। न्यू बोली एक छोरी है, सारे सूण करांगे। इब आधे सौदे का तो मन्ने बेरा ही ना था। इसकी माँ जीवै तो सारे सूण सामण कर दे। जै थोड़ी मोड़ी कोई गलती रह जा ना, तो माफ कर दियो। गलती के होती जी, अपना तो घर का काम सै। एक बेटी नै बुला दो जी, वार हो जाएगी हमने। क्यों इतनी तावळ करण लाग रहा बाबू? अपने तो घर की गाड़ी है, चाल पड़ांगे आराम तै। यो गोद का काम आराम तै होया करे। अरे मैं तो नाटूं था तेरे मौसा नै, पर मान्या तो कोन्या, खामखा भार गेर लिया ना अपने ऊपर। किमे बात ना जी, आजा बेटी। ले बेटा। ले। ले बेटी। पहले मैं पहराऊं के? अरे कौन सा है, कौन सा नै पहरा दो, ब्याह तो इससे गेली होणा है। या ए बात सै ना राजबीर, तो पहले मैं पहरा दूँ। ले जी। राजबीर, ताली तुली तो बजा दे। ताली आले तो ल्यावां यार। मेरे हाथ में तेरा हाथ हो, सारी जन्नतें मेरे साथ हो। तेरे हाथ में मेरा हाथ हो, सारी जन्नतें मेरे साथ हो। चौधरण, ये मधु की दो तीन साड़ी सैं, ये ल्याया था। एक सेट बनवा दिया, के मैं हाथां के बनवा रखे हैं, अर दो जोड़ी पजेब सैं। इतना खर्चा करना के जरूरी था जी, फिर ब्याह में भी घालोगे। घाली किसके सै जी? म्हारी ए तो बेटी है, अर म्हारे घर नै जाणी है। ब्याह में तो और टूम बनवाऊंगा इसकी। चलो जी, ये तो म्हारा सौभाग्य है जो आप जिसे रिश्तेदार मिले। किस्मत आली है मेरी बेटी। मधु, ले बेटी, सोण सामण के ले झोली में घाल दे। ठीक सै चौधरी साहब, चालां, वार हो जाएगी। बाबू, मन्ने तो थोड़ी सी भूख सी लाग रही है। तू क्यों कड़वा कड़वा देखै है? तन्ने तो गुट्ठी मिलगी, रपिये मिल गए, और तो और बहू भी मिलगी। देख इसके काम, मरवा भाई। रोटी घाल दो। आ जाओ, भीतर आ जाओ। बेरा, भूख तो तन्ने भी लाग रही, शर्मांदा कोनी बोलदा। तड़के पांच रोटी खा के आ रहा था रे। बता भाई, के काम था, क्या खातर बुलाई हूँ? हाँ बेबे, ताऊ ताई का तो बुड्ढा दिमाग सै, वे समझदे कोनी, तू तो समझदार है। नू बता, गोद भर दी, के बात, हम बुलाए कोनी, जम्मा ए पराए कर दिए? पर के बात बेबे, हम के इतने पराए समझ लिए थमने, अक म्हारे आगे जिक्रा भी कोनी करया? या तो मैं भी समझूं बेबे, भाईचारा जरूरी हो है, पर मैं के करूं, जड़ै मेरे माँ बाप कहेंगे, मन्ने तो उड़ै चालना पड़ेगा। बेबे, तेरी सारी बात सही है, पर तू उननै समझा सकै है तो उनके पीछे पड़ेगी ना, आखिरी में तेरी माननी पड़ेगी। उनकी इकलौती बेटी है तू। देख भाई, मैं कोशिश कर सकूँ हूँ, उनतै बात करूँगी, जब मान जाएंगे तो, मन्ने भी बेरा है, थम मेरा अपना परिवार हो, मेरे तै अलग थोड़ी हो। बस तो कोशिश करेगी तो बात भी बनेगी। ठीक सै भाई, चालूं मैं फिर, हैं? ठीक है। ध्यान दिए बात पे। ठीक सै भाई, करूँगी जिक्र। मन्ने तो भाई इसा लागे, इसका ब्याह करेंगे जब भी ताई अर अपने आगे कोई जिक्र ना करें। आपां तो अपनी कोशिश करे रहे हैं, बाकी इनकी मर्जी है। कोई बात नहीं, ज्यादा आगत की ना सोचो, चालो। हाँ रे पोना, मैं या के सुणन लाग रह्या हूँ, तू शहर में भी रहवै है, रोड़े ब्याह कर रह्या है, अर थारे घरक्यां नै दूसरी बहू की भी गोद भर दी। हाँ, भर दी भाई, तन्ने बेरा है, वो ब्याह तो मैंने मजबूरी में करया था, उसने तो मैं छोड़ दूंगा। मर्दां में एक चलत्तर हो है, अर लुगाइयां में सौ हो है। जब भलाई चाहंदा हो ना, जिसकी गोद भर रखी है, उसने नाट ज्या अर अपना सुथरा ढाल घर बसा ले, नहीं जिंदगी बर्बाद हो जाएगी। संदीप, जिस तरह महाभारत हुई थी, अर अभिमन्यु चक्रव्यूह में कोनी फंस गया था, मैं न्यू फंस रहा हूँ भाई। वा मेरी जात में कोनी मिलदी। अर भाई, मजबूरी मन्ने ब्याह करना पड़या। इब मैं न्यू चाहूँ हूँ, उस चक्रव्यूह ने तोड़ के ना, अर लिकड़ जाऊंगा, अर वा म्हारी जात में मिले है, उड़े मेरा घर बसा लूंगा। पोना, उसका गला में तै मंगलसूत्र काढण की ना सोचे, नहीं तेरा गला में फांसी घल जाएगी। तन्ने बता दे, शेर कानी है कि मेरे कानी है? अरे सूं मैं तेरे कानी है, पर शेर मेरे गेली तेरे कानी आवे है, तू उस बात ने कोनी समझ रहा। यार, या दुनिया तो टेंशन दे है, अर तू मेरा दोस्त हो के टेंशन देण लाग रहा मन्ने। मन्ने बेरा है, तेरा मुंह बंद करना एक तरीका है, तन्ने पार्टी चाहिए ना? हाँ, पार्टी चाहिए है। चल, किते जिक्र नहीं करेगा, आगन हो ले। कौन सी ले आऊंगा? वा ए टपका टपका आली। हाँ, कदे अड़े ले आयो, गुड़ गुड़ ली, या कोनी पीऊँ। अरे गुड़ वाली कोनी ल्याऊँ, टपका आली, अर संतरे पपीता कट रहा है, तुम मेरे लिए। बाबू, डिम्पल भाई हर मिले थे मन्ने, वे न्यू कहवै थे, रिश्ता करा जब भी ना बुलाए हम, गोद भर दी तेरी आज जब भी ना बुलाए हम। तो कहें तो ठीक के थे बेटी, परिवार की जरूरत तो होए है, बुलाने चाहिए थे। के जरूरत थी तन्ने परिवार की? तन्ने परिवार चाहिए कि मैं चाहिए? बोले, इब ती तो मन्ने न्यू सोच रखी थी, सगाई तो कर दी, ब्याह में बाड़ लूंगी, और जो तू न्यू बेइज्जती करवाओगा ना मेरी, तो ब्याह में भी नहीं बाड़ूंगी ना मैं। काम तो घर ते चलेगा, फिर परिवार की शोभा होया करे। कोई किसे का परिवार कोनी होंदा, और जब तन्ने बोलण का ज्ञान नहीं है ना, तो बीच में बोल्या ना करे। तन्ने बेरा है, उनकी छोरी का रिश्ता कोनी होंदा, और कल ने कोई गांठ साठ कर ली उनका गेले, फिर कड़े बड़ेगा, हाँ? माँ, सविता का रिश्ता क्यां तै कोनी होंदा? अच्छी पढ़ी लिखी है छोरी, के कमी है उसमें? घणी बाप की रह में रह ना मिलावे, ले मैं तेरे ती तो बताऊंगी। छोटी हाइट की सै वा, ज्यां तै रिश्ता कोनी होंदा। और चाहे थम किमे कहे जाओ बाप बेटी, मैं मेरी छोरी के फेरे नहीं हो लेंगे ना, इतने इन्ने भेद लागण कोनी दूं। मन्ने कड़े रिश्ता करे अर कड़े ब्याही सै। इनका तो न्यू आग लाग रही है, सुथरा रिश्ता मिल रहा है, बढ़िया घर बार मिल गया छोरी ने। और तू भी मेरी बात सुन ले, उनका कानां बात ना गेर दिए या ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। मन्ने के बोलण दे तू? मैं बोलण की बात को ना कहंदी, न्यू तो इज्जत करूँ हूँ मैं तेरी, फिर बताऊँ सूं, जिकरा ना करिए उनका आगे। कोनी करां। हाँ, के बेरा कड़े जाके बिंझकी मारेंगे, ये तो हांडैं हैं तलाश में, अक यो रिश्ता तुड़वा द्यां। तू उनके लिए लड़िए ना इब, ब्याह में बाड़ने होए। तू न्यू ना सोचे अक मेरे भाई के बालकां ने बुलावै कोनी गी, बुलाऊंगी, पर पड़ोसियां की ढाल जीम के चले जांगे, चौधर हाथ में ना दूं उनके। अपने तो अपने हो हैं। बाबू, थारी तू तू मैं मैं पूरी हो ली हो, तो रोटी खा ले हुई। ए बेबे, यो ए टाटवा जीभ ना गिरदा, बेरा नी कड़े का बोलै है इतना, मन्ने तो इतना बोलना आंदा नी बेटी, मेरा तो भड़क करे रखा सारा दिन। सही कहा माँ, मेरा बाबू ये बोला है, रोटी खा ले नहीं। हाँ, खा ल्या। ई चोंच ने को बार बंद रख्या करे, क्यों मेरा भड़क करे रखा सै, सिर पाटन हो रहा मेरा तो, इतना ना बोल्या करे। भूख लाग रही, रोटी पो ले ना। रोटी पाछे पोऊंगी, पहले मन्ने दो एक 1000 रुपये दे दे। 2000 रुपये कोनी, अगले महीने मिले, खर्चा हो गया। यो कौन सा बोलने का तरीका है? बाकी मन्ने पैसे की जरूरत सै, इब्बे दे। दिव्या, मन्ने तेरे ती के कह राखी है, मेरा ऊंची आवाज में बात ना करा कर, मन्ने बिल्कुल भी पसंद कोनी। पसंद तो तन्ने मैं भी कोनी थी। मन्ने जब तेरे पे केस करण की कही, जब तन्ने ब्याह की हाँ भरी, मेरा पेट में बालक था, मन्ने नू सोची, ले यो सुधर जाएगा, लेकिन तन्ने वो बालक भी धोखे ते गिरवा दिया। पर आज चुप नहीं रहूंगी मैं, मन्ने साची साची बता दे, के चाल रहा है? आंख्यां में पाणी भर ल्याओगी, मन्ने भी रुवाओगी। मेरी जिंदगी में ना तैं है और तैं रहेगी। तू मेरी मजबूरी समझ, खर्चे इतने हो जाए, मेरे पीसे कोनी। इसे बात ने तो कड़े लेके गई है, छोटी सी बात थी, उसकी रामायण बना दी। तो इसे के खर्चे हो जावे जो एक महीने में मेरे तो 4-5 हजार रुपये कोनी दे सकता? मैं तड़के ल्या दूंगा किसे पे, ठीक सै, हाथ उधार ल्या दूंगा। तू कोनी समझ सकती? मैं सारी समझूं, बस मेरे तै धोखा ही ना दे दिए। या शक की आदत क्यां तै कोनी जा थारी? बस लुगाई या आदमी बाहर चला गया, अरे वो शक की सुई सौ पे चली जाएगी। बस, अरे तू मेरी मजबूरी समझ, मैं कमाऊं हूँ, धमाऊं हूँ, कितनी मजबूरी है मेरी। मन्ने डर लागे है तेरी मजबूरियां तै ना, तेरी हरकतां तै। डरे ना, तू रोटी खा ले मेरे तावळ। समझ्या कर बाबू, तै मेरे ना भड़क दिया कर। कोई बात नहीं, देख मेरी बात सुन, आप दोनों बैठांगे ना, मैं तन्ने रोटी खुआऊंगा, तू मन्ने खुआइए, तेरा जी खुश कर दूंगा बस। आजा, जल्दी आ। हाँ भाभी, बता किस तरह बुलाया था? किस तरह के बुलाया लीला, मैं एक उलझन में फंस रही हूँ। लीला, उलझन तो 1 मिनट में सॉल्व कर दे है, तू बता तो। देख लीला, जिस कंपनी में तू काम करे है, उसे कंपनी में तेरा भाई काम करे है। और मैं नू चाहूँ हूँ, छुट्टी होणा के बाद में वो कड़े जा है, घर ने तो आधी हाण आवे और आधी हाण ना। छुट्टी होया पाछे तो वो टेम ते लिकड़ ले भाभी, फिर जावे कित सै वो? किसे ने सही कही है, जब बावळे माणस हो तो शहर में बस्या करे। जब मन्ने बेरा हो इस बात का, तो देवर मैं थारे तै क्यां खातर बूझूं? भाभी, बावळा ना कह दिए, लीला उड़दी चिड़िया के पर गिण ले है। तन्ने या जिम्मेवारी दी है ना, तो मैं आप बेरा पाड़ ल्यूंगा, कित जा है कित नहीं। देवर, थम मेरो जे यो काम कर दोगे ना, तो थारा एहसान मैं जिंदगी भर कोनी भूलूं। भाभी, अपणां में एहसान कोनी होया करे, अर तन्ने या बात कह के तन्ने मैं पराया कर दिया। ठीक सै देवर, गलती होगी, कोनी कहूँ। आजा, चाय बनाऊंगी, चाय पी के चला जाइए। चलो। और ठीक सै मधु? ठीक सै, आप बताओ। मैं भी ठीक हूँ। हाँ बेटा, न्यू चाणचक दे ही किस तरह आए, बताई भी कोनी थमने अक मैं आऊँ सूं। बताऊं के, यो परली गली में बुचिया का घर कोनी? हाँ। इनका ब्याह था, और जो ब्याहणा वो मेरा दोस्त सै, फिर एक बार तो हिचकिचाऊं था, हाँ। तो सोची मिल आऊं। इसमें शर्माने की कौन सी बात सै बेटा, अच्छी बात सै या तो, आ गया तो। हमने तो बेटी दे के बेटा ले राख्या सै। थम तो या बात समझो हो, अक बेटी दे के बेटा ले राख्या है। फिर मधु नाटे थी, अक म्हारे ना आइयो। हे, मैं कद नाटी? ते फोन पे कोनी नाटी, अक मन्ने चाह पानी बनानी पड़ेगी, अर थम ना आइयो, कोई जरूरत कोनी। माँ, ये तो कसूते हैं। ए बावली बेटी, मजाक करे तेरे गेला, बर्दाश्त करने सीख ले। फिर ठीक सै, मेरा तो कालजा ही डिग गया था। ब्याह तै पहले इतना कालजा ठाण लगी, पाछे के न्याल करेगी, हैं? ना बेटा, या भी धोखा खा गई थी, कदे जाणे के कहंदा हो। कोई बात ना, किमे चाह पानी बना दे बटेऊ खातर। देख ले, बैठी बैठी सोचण लाग रही है, नू नहीं किमे बना दूं। मैं शर्माऊं कोनी, तो मैं खुले विचारां का आदमी हूँ मैं। तो बताओ, के खाओगे? बढ़िया गाजर पाक बना ले। बना दे बेटी, जा। तू परे नै मुंह करया है, उरे गैस चूल्हा धरया है, हैं? अपना दूध का गिलास भी ले आइयो। भाई। हाँ? के करण लाग रहे हैं? भैंस ने पानी पियाऊंगा। तो भैंस तो पानी पिया के ना गई थी मैं इब। तो फिर तू बता के गई थी मन्ने, लेकिन भुतास क्यां तै रही, क्या हो गया? मैं तो ताई अर कान्ही जाके आई हूँ, और यो तो रोज चक्कर काटे जावे बाड़े। कौन चक्कर काटे जा है? किसका जिक्र करे है तू? कौन के? मधु का बटेऊ, जिसकी गेला इसका रिश्ता कर रख्या। फिर काटे जाण दे, तेरे के दिक्कत सै उसमें? अच्छा भाई, नू के अच्छा लागे है? ब्याह तै पहला कौन चक्कर काट्या करे नू? और यो तो दूसरे दिन आया रहवे है। तू तो हो रही है बावली, जै आपां इन्हें कह दी ना तो बुरा मानेंगे, क्योंकि आपां इन्हें किमे मानदे कोनी। पहले भी कोनी बुलाए और आगे की कोई गारंटी कोनी, अक आपां इन्हें बुलावांगे। तो भाई, आंगलियां तै नहूं दूर ना होया करे, मन्ने तो या आवारा सा ही लागे। और वे चाहे आपां ने कुछ समझते हों, पर हैं तो अपने कुणबे के सगे ताऊ ताई हो गए। इब हम ना सोचांगे तो और कौन सोचेगा? चल, तेरे लिए बात बड़ी करूँ, आपां कर भी के सकां, नू बता दे। कर क्यों ना सकते भाई? भाई हो थम, भाई का फर्ज तो निभा ए सको हो। जांच पड़ताल कर ल्यो, अक यो कित का है अर के है। वे तो सगी ना समझते, पर थम तो बण जाओ। ठीक सै, करूँगा मैं अक्षय तै बात। तू घणी भड़क ना ले। अर पानी तन्ने साच्ची में प्या दिया था अक ना? प्या दिया था, इस बात में के झूठ बोलूं थी। बाकी गर्मी हो रही है, और प्या दो। ठीक सै, बाल्टी धर दी, पाछे प्या दें फिर। ठीक। थम कौन सो और कित तै मेरा नंबर लिया? क्यां तै बुलाया हूँ आड़े? एक तो नीची आवाज में बात कर, अर तू हमने कोनी जाणता, हम तन्ने दाऊं ढाळ जाणां हां। जो भी बूझां, साची सच बता दिए। के पूछना चाहो है, पूछ। तेरा किसे छोरी गेले चक्कर है? अरे, मेरी निजी जिंदगी है, चक्कर हो या ना हो, किम्मे हो, थम पूछणिये कौन हो? थामने मतलब के है? हम पागल कोनी जो तेरे पीछे टाइम खराब करांगे। जिसके गेल तेरा रिश्ता हो रहा है ना, वो हमारी भाण है। भाण? हाँ, उसके चाचा के छोरे हम। अच्छा, वा बताओ थी, उनके तो आणा जाणा ए कोनी, फिर थम क्यों छानबीन करते हांडो हो? फिर आणा जाणा नहीं हो तो खून के रिश्ते खत्म हो जाएंगे? मन्ने बेरा थारे खून के रिश्ते सैं, फिर छानबीन थारी पूरी होगी ना, मन्ने काम सै, मैं जाऊं। रुक जा, तावल कड़े कर रहा है? जिसने म्हारे तै बताई है ना, उसमें 1% भी सच पागी ना, धरती पर तै खोद देंगे। या बात दिमाग में डाल लिए। अक्षय, रोल में है यो। जब ए भाज गया ना, सहमी होके जवाब देता, आंख ना मिला रहा था यो। चल। के चाहो भाई थम? के बोले उस बटेऊ ने? म्हारे धोरे फोन आ लिया उसका। इसा तो किमे ना कहा ताई हमने। किमे कहा है जब तो उसने बताई है। हम किमे छानबीन करण गए थे उड़े? कही किसने थारे ती छानबीन करण की? के बात ताई, मधु म्हारी भाण कोनी? थम भाण मानो ना, तो इसे काम करो ए कोनी। इब छानबीन करण में रह के गया? रिश्ता हो गया, ब्याह होण आला है। इनके तो आग लाग रही सै, अक कदे ये ब्याह दे छोरी ने। किसी बात करो हो, म्हारे मन में किमे संकोच चाल रहा था, वो क्लियर करां थे। तो के जासूसी करते हांडो थम बटेऊ के गेल गेल? मैं तो नाट्या था ने, रहण दे भाई, कोनी ये माने। अरे तू तो नाट्या था, बाद में नाश हो जाएगा, फिर क्या करांगे? थारा म्हारा कोई लागा देगा ए कोनी, फिर थम बीच में फंस रहे ठोको हो। थारे मन में तो फर्क पड़ रहा है, म्हारे तो कोनी। मन्ने सारा बेरा सै, थारा मन में के चाल रहा है। अक मधु का रिश्ता तड़वा कर अपनी भाण का करवा देवां, अच्छा नौकरी वाला बटेऊ मिलेगा। ताई, किसा दिमाग हो रहा थारा? इस म्हार मधु में कोई फर्क समझां हम? और रही बात रिश्ते की, मेरी भाण के दो रिश्ते आ लिए, हम खुद नाट जावां हां, कोनी आया छोरा पसंद। रहण दे ने, थारा तो म्हारा रिश्ता की आग लाग रही है। अक क्यूकर बन गया यो रिश्ता? ब्याहण ना दो थम मेरी छोरी ने। ताई, हम हो गए पागल कती। ताई, एक बात बता तू, रिश्ता होया है, गोद भरी गई है, बटेऊ का तीसरे दिन गाम में आण का के काम है? क्यों, थारा पापा पां धर के जा वो, मेरे घर में आवे सै, मेरा जमाई। बदनामी कोनी होंदी के गाम में? बदनामी तो थम करवाओ सो, जा जा के कहो लोगां ने, अक बिना ब्याह बटेऊ आवे सै। बस वाए बदनामी लागे है, ये करें वो सब किमे सही है। ताऊ, चूड़ी पहर ले। फालतू बात करण की कोई जरूरत ना सै, ना मुंह पर रपटा होगा। चूड़ी पहर ले थम दोनों भाई। अरे ये अपने छोरे हैं, ये बदनामी करेंगे के? तू चुप रह, असली बिघन की जड़ तो तू ए सै। ना ताई, यो बिघन आड़े तै हो रहा है। मन्ने माणस मार दिया। और इस तै ऊपर के करेगी? म्हारे मनां में फर्क गेर दिया और खुद का खसम की मानती कोन्या और परिवार तन्ने पाड़ दिया। भाई मन्ने परिवार पाड़ दिया, थारा भोंदा ना वो कर ल्यो। ठीक सै ताई, हमने किमे कोनी करणा। क्यों आया करो शकल दिखाण ने? मैं थमने देख के राजी नहीं जब। कोनी आवांगे आगे तै, गलती होगी म्हारी। या मोह ममता सतावे हमने, और किमे कोनी। छोड़, आजा। पवन। हाँ, आप कौन? पवन कित है? के बात रिश्तेदार, आखन आ जा, पिछाण गया भाई तो। थम आड़े न्यू किस तरह? बोलो, के काम था? म्हारी छोड़, तू अड़े किस तरह? अर या कौन है? स्याणा, के चाल रहा है यो? और ये कौन है? तेरा स्याणा पागल हो चुका है, इस पे कोई जवाब कोनी। एक बार उरे नै, एक बार बात कर ले। के बात है? आड़े कर ले सारी बातें, इसने बेरा पट जाएगा। बताओगे के बात सै? किमे कोनी, न्यू इनके पीसे मांगे मेरे। हाँ। आदमी भाई पे तावले पीसे दे दे, बता कड़े दूं। हाँ, हाँ, जो तेरा पैसे मांगे है ना, उन्हें ने बुला लूं। ताऊ हनुमान है, आइए भीतर ने, आइए एक बार, हिसाब करवाणा अपना। अच्छे काम कोनी है। हाँ? तू बोले है अच्छे काम कोनी, तन्ने तो बहुत बढ़िया काम कर रखे हो। कौन है रे या? बताओगा कि मैं? छोड़ो हाथ ने, मैं इनकी घरआली हूँ। हाँ, हमने बेरा है, तू इसकी घरआली है, पर तन्ने कोनी बेरा, यो किस किस का घरआला है। मतलब के है स्याणा? बता दो। मेरे तै गलती होगी। जो वा छोरी खड़ी ना, उस गेल मेरा रिश्ता हो रहा है और ब्याह होने वाला था। मैं कौन हूँ? मेरी गेला के होया था? के कोनी करा मन्ने तेरी खातर? अपना परिवार छोड़ के आई, अपना बालक तक गेर दिया। यो दिन देखना था के मन्ने? गलती होगी मेरे पर। गलती तो मेरे तै हो रही है, इतनी बड़ी बड़ी बात मारा था। कड़े गए तेरे संस्कार वो, कड़े गई नौकरी तेरी वा, बता ना मन्ने, ये ड्यूटी करया करदा के तू? अरे, यो नतीजा देना था मेरी परवरिश का तन्ने? अरे, कम से कम मेरा मुंह माथा फूक देता। अक बाबू, मन्ने ब्याह कर रख्या सै, ये छोरी की जिंदगी खराब करा था तू। मेरे छोरे की जिंदगी खराब करनी थी के तन्ने? किते डूब के क्यों ना मर गया? ठीक सै ताई, म्हारा काम हो लिया, हम चालां। ना बेटा, जाणा कोनी थमने। थमने इस बात का क्यूकर बेरा लाग्या? एक इसका ईमानदार दोस्त है संदीप है, जो रुपया में बिक गया और उसने सारी सच्चाई बता दी। हाँ भाई, पछाण्या कोनी, कित तै है तू? तन्ने तो कोनी पिछाण्या मैं, पर मन्ने जड़ती जानकारी मिली है ना, तू पवन का दोस्त है ना? सूं पवन का दोस्त है, इस बात में के रोल है? पवन के बारे में जानकारी चाहिए, कष्ट करेगा बताण का? फ्री में तो संदीप राम राम भी कोनी कराया करा लोगां ने, अर तू जानकारी लेवै है। फ्री में जानकारी ना लेंदा, पूरे 5000 रुपये दूंगा, पर मन्ने उसकी एक एक डिटेल चाहिए। सुण तो ही उसकी सारी बात है। रोहतक में ब्याह कर रख्या उसने, अर इंदिरा कॉलोनी में रहवै है, अर सब तै चारा आदमी सै। अर इब दूसरा ब्याह करेंगे, उसकी भी गोद भर के आ रहे हैं। अच्छा रे, यही चीज बेरा पाड़नी थी। तेरे 5000 पक्के हैं। सही करा बेटा, थमने यो भेद काढ़ दिया। मेरे तो आंख्यां पर पट्टी बांध राखी थी इसने, मम्मी जी, मम्मी जी कर कर कने। अरे मन्ने चुप हो जा, फालतू ना बोले। जिस घर में लुगाई एक चाले ना, वो घर का नुए नाश होया करे, परिवार आड़े काम आया करे। सही कहो स्याणा। बेटा, थारा बहुत भला हो, थारी भाण की जिंदगी बचा ली। ना मैं अपना घमंड में मर रही थी मैं तो, अक परिवार ने तो बाड़ूं ए कोनी। कोई बात ना ताई, गलती हो ही जाया करे। अर हम तो तेरे बालक सां, बुरा ना मानदे। चलो। चलो। कोई रिश्ता कोनी इनके लिए अपना। तू किसे का ना सकता पवन, जब अपने बाप का ही ना होया, जिन्ने तू पाला पोसा, इतना बड्डा करया, इतनी बड्डी बात लुकोई तन्ने मेरे तै। आज पाछे मेरे खातर मर गया तू, मेरी अर्थी का कांधा देण भी ना जाइए। बाबू, नू ना छोड़ के जा। छड़ ने, इसी औलाद की मन्ने जरूरत ना सै। मर गया तू मेरे खातर। इस झूठे माणस गैल रहवेगा भी कौन? इतनी झूठ। आज तेरी झूठ ने देख पवन, तू कड़े लाके खड़ा कर दिया। तेरे माँ बाबू होंदे सरांदे तेरे साथ नहीं है। सारा परिवार छोड़ गया मन्ने, तू धोखा ना दिए। जो अपने पूरे परिवार ने अंधेरा में राखण लाग रहा, और तो और मन्ने भी, और फिर मैं थारे पे विश्वास कर लूं? अरे थारी गैल रहण तै तो बढ़िया है मैं मौत ने गले लगा लूं। आज पाछे धोखा कोन दूं। छोड़! और पकड़िए तेरा मंगलसूत्र, रह एकला। दिव्या। बिन आई मैं मरवा दे, निरभाग लुगाई हो सै। राम राम जी। वीडियो समझ में आ गई होगी और थम इतना प्यार देण लाग रहे हो, उस खातर बहुत बहुत धन्यवाद। एक बोल है पंडित जी का कि ले, जिस माणस की जिसी तृष्णा उसके वैसी लागे प्यास। नहीं एक सी भूख जगत में नहीं होती एक सी प्यास। लुच्चा गुंडा माणस चाहवै सारे छोरे मेरे कैसे हो जाऊं। तो अपने समाज में इस तरह घटित होण लाग रहा है। देखो, या खबर हमारे स्यामी आई तो हमने विचार लगा कि इस तरह स्टोरी हम बना सकां हां। लेकिन कुछ लोग सोचते होंगे, भाई जो देखणिये हैं, मैंने कही भी है, जिस माणस के जिस तृष्णा उसके वैसी लागे प्यास। हर एक आदमी की एक सी सोच कोनी होंदी। शहर में इस तरह शादी कर ले और बेरा भी कोन पाटण देंदे। अरे इतनी बड़ा राज छुप जाएगा, किसी की जिंदगी बर्बाद कर दोगे, ये घटनाएं कड़े ते रुकेंगी? लेकिन जो अपने दर्शक सैं ना, वो एक काम कर सकें हैं, इस वीडियो ने अगर शेयर करेंगे और जिस तरह जिसने यह घटना मतलब घटी है उससे पूछेगी तो उसका समझ में आओगा कि सोशल के चीज़ हो है। इसने आप वायरल कर दो, उड़ै ते पुज जाएगी। बाकी एक छोटा टॉपिक और था, जिस घर में लुगाई की चालै है ना, वह घर भी देखो, हम अपने मुंह तै कह नू तो भाई माँ शब्द हमें बड़ा हो है, लेकिन ये सच्चाई भी है, घर में लुगाई की चलता अच्छा कोनी होंदा। आदमी भाई समझो थम बस, और तो के समझावां। जय हरियाणा, जय भारत।